एंगा कोड़े लगा लक्की रई, इन्ना नाम कत्था नना लक्कादत। इन्ना जे रई खीरी गही पत्त नू नाम कत्था ननोत, आ खीरी गही नामे रई कीड़ा। ठीक रई। इन्ना जरा सा पैरी बकी इन्दी एन नोटिफिकेशन नना पोलकन एन, इन्ना लगा लगे कि नना ओंगोन के पोल्लोन, हम बरचकादन निम्हा मझी नू। इन्ना ता जे खीरी रई, ईद कीड़ा खीरी जे रई, कीड़ा एकादिन भूख बअनर हिंदी नू। आज हम लोग कुँड़ुख़ भाषा की जो कहानी है, वो कीड़ा, जिसे हिंदी में भूख कहते हैं, उसके बारे में चर्चा करेंगे। इस कहानी के लेखक हैं प्रोफेसर महावीर उराँव। ई खीरी गही टूड़ुस तलदस प्रोफेसर महावीर उराँव ने आस लालनाथ सहदेव कॉलेज इटकी नू आस बस्तादस, प्रोफेसर आदस, आस गही खीरी गही नाम कत्था ननोत। प्रोफेसर महावीर उराँव आस गही पद्दा तली बांस चड्डी, बांस चड्डी, ईद मांडर थाना अंतर्गत बरई, ईद राँची जिला नू रई। बचना टूड़ना जे रई, आद आईए बीए राँची कॉलेज नू मंजकी रई। एकादे गही नामे अक्कुन श्यामा प्रसाद मुखर्जी विश्वविद्यालय मंजा केरकी रई। ठीक रई। एमए टूड़ुस गही एमए जे मंजकी रई, आद क्षेत्रीय एवं जनजातीय भाषा विभाग राँची विश्वविद्यालय नू मंजकी रई। अदी ख़ोख़ा जे एका बारी आस बच्चस टूड़ियस, आस गही कुँड़ुख़ पहटा नू नलख नना गे ढेर बगर नी चिहुट नंजकादस। हुरमी तो कोहाँ ईस गही उपलब्धि नू ईस गही रई, ईस कत्थअइन टूड़का रअदस। जे कुँड़ुख़ ग्रामर नू जे रई, नमा गे जे टूड़ना बचना जे नन्दत नाम, हुरमी ता अक्कुन जला बढ़िया जो ग्रामर गही पोथी रई, कत्थअइन जे रई, ई सै महावीर सरस गही दिम टूड़का तली। सै महावीर सरस अरा आस गही ताख़ प्रोफेसर चौटी उराँव। एड़ो झनर गही प्रयास ती दिम नलख मनी। आस गही टूड़का रई खीरी झरिया अरा पुरखा डहरे। आस गही टूड़ना ख़ने ईस गही महावीर सरस गही कुँड़ुख़ पहटा नू ढेर बग्गे महबा रई। आस गही दिम टूड़का जे खीरी रई कीड़ा। ई कीड़ा खीरी जे रई आद रई फग्गु चंदो नू। ठीक रई। अक्कुन जरा होरमर गे बरआ लक्की रई, एन होरमर नामे लेवदन बर कुँड़ुख़ वर्ल्ड डुमरी। रमेश उराँव, नीमा टोप्पो, रिमी उराँव, संतोष उराँव, होरमर बआ लक्कनर, इतरा सुनील कुमार, होरमारिन जोहार, जोहार, जोहार बअदन होरमारिन। ठीक रई। अन्ते नाम कत्था ननोत, अक्कुन इत्ता कत्था नन्दत नाम। ई जे कीड़ा जो हनी खीरी रई, ईद रई फग्गु चंदो पोथी नू रई। ई फग्गु चंदो पोथी निमा गे भाषावाणी वेबसाइट नू निमा गे ख़क्खरो कालो निमा गे। bhashavani.in नू नीम काल के अजगो ती नीम इजगो ती डाउनलोड नना ओंगदर नीम। ई रई, ई खीरी एकासे मुंजरो अदी ख़ोख़ा नू नीम कमेंट ननके तेंगके ई खीरी गही पहटन एकासे लग्गा लक्की रई। अरा ओन्टा कत्था बओन एन खीरी गही सारे एन तेंगा लक्कादन, गुद्दा कत्था तेंगा लक्कादन। पहें ओन बार जरूर खीरिन बचके। निमा गे एरना लग्गो एकासे मंजके। अरा बचना टूड़ना नू जरा सा धीरे धीरे से बचके। होले निमा गे जरा सा बग्गे अदिगे गुद्दा कत्था समझ नू बरो। ई खीरी गही अक्कुन खीरी कत्था नन्दत ना। ई खीरी जो टूड़का रई, ईद तेंगना लेखा कत्था मंजकी रई, जीवनी लेखा। एकासे आलर गे तंग्है जिंदगी नू जे नलख मनी, अदरा आर गे जो बरी काली हनी नू जे घटना घटी, त आर गे एकासे लग्गी, अरा आर घोखना, घोखा हेलरनर, अन्ने लेखा दिम ई खीरी नू रई। सॉरी, ओन्टा कत्था एन आरो बओन चिओन एन, नीम जे वीडियो एरा लक्कादर, इया नू टेक्निकली प्रॉब्लम मना ओंगी। टेक्निकल प्रॉब्लम नू ईद मना ओंगी कि निमा गे एका बारी नी वीडियो और एंग्है लिपिंग जे रई कत्था बअना नू जरा सा अगु ख़ोख़ा मना ओंगी। एन्देर कि निमा एन्ने हूँ मना ओंगी कि एंग्है वीडियो मल बढ़िया से दौ ते मल एथरा, या एंग्है जे कत्था जे रई, सड्डा जे रई, धीरे धीरे मेंदरा, एन्ने लेखा निमा प्रॉब्लम मना ओंगी। एन प्रयास नना लक्कादन, एन्ने लेखा कि एन ननोन ते एंग्है ते जे बग्गे मना ओंगी, एन आदिम बग्गे नना लक्कादन। तो इदिन नीम घोक्के लोके कि एंग्है ते जे मना लक्की रई, आदिम बग्गे रई, एंग्है ते अत्ते बग्गे रई। एन इदी गे नन्नर गे मुकाबले नू एन मना ओंगी कि अन्ने लेखा निमा गे क्वालिटी नू एन चिआ पोल्लोन एन, एन्ने लेखा बअदन एन, निमा अन्ने लेखा क्वालिटी पूर्ण चिआ पोल्लोन एन। पहें फिर भी एन इबिदिम बग्गे कत्था बअदन एन कि एंग्है ते प्रयास रई। अरा जे अक्कुन जे नना लक्कादन, स्ट्रीमिंग नना लक्कादन, ईद जे रई, अपने आप ईद हनी एरा लक्की रई कि एन्ने लेखा नेटवर्क नू एकासे एंगा मनो अन्ने लेखा ख़क्खरो। तो होरमारिन क्षमा नेदन एन, अगर गलती मनी एकसानी नेटवर्क प्रॉब्लम मनी, तो अमके खिसारा गुट्ठी गे एन प्रयास ननोन। अरा जैसे एकासे एकासे हनी मनते कालो, अपग्रेड मनते कालो, अन्ने लेखा कत्था ननते कालोन एन। ठीक रई? तो अक्कुन जे रई, एकासे रई, अन्ने लेखा नू दिम, इदिन संतोष नना, अन्ने लेखा तेंगोन। तो खीरी मझी नू बरदन एन। मना ओंगी कोई डिस्टर्ब मनो कालो, अगर खंडरो हूँ कालो होले खिसारा अमके, मना ओंगी अन्ने लेखा। लेगे अन्ते कत्था नन्दत नाम। ई खीरी जे तेंगका रई, ईद एन्ने लेखा जे टूड़ुस रअदस, आस गे संग ओन्टा घटना घटी, आस ओन्टा ओन गुसन कादस, आस गे घटना घटी। दरा आ कत्था जे मनी, आदिन आस जे मेन्दस, मेन्दस दा आदिन मेद्दोन आस गे ओक्की काली। आदिन घोखते, घोखते, घोखते आस तंग्है पच्चा परिया नू चइल कादस आस। तो पच्चा परिया नू जे कत्था ठे मनी, आ कत्था ने दिम आस ई खीरी नू तेंगका रई। ती ई टूड़ुस जे रअदस, तंग्है आप बीती, तंग्है संगे जे नलख मंजकी रई, आदिन आस तेंगदस। ठीक रई? नाम कत्था नू, ते टूड़ुस हावड़ा ती टूड़तारकी रई, हावड़ा ती आस राँची बरदस, होले आस गे ओन्टा ख़द्दस ख़क्खरदस। ख़द्दस रहचस आस, त ख़द्दस बेचारस, आस रहचस, त आस केरस, दरा बाचस कि एड़े ढिबा चिआ, एड़े ढिबा चिआ। तो ईस गे टूड़ुस मया लग्गा ललरा ख़ने आस संगे सरचा, ए, अमा चिआ ये ख़द्दर, ख़द्दर गे बड़ा सब दिन नलखे रे, अमा चिआ ये उसकी नलख तलख नन्नर उठी मला ना क्यों रे आस गे एन्दरा चिआ काले। एन्ने घोखा हेलरस। तो आस गे मला दया मया लगा, ए, ची चिकलदन ओन्टा ढिबा तो चिअना रे, दे, एन्दरा मन्ना बरी। तो आस बात, संगे से बात के, अरे, नीनी एन्ने एन्ने आलारिन पोसकदर एकादय, लंडी आलारिन। एन्दरा आइन को नन्ना उठी है मला, तेम्बका कुद्दोर, तेम्बका ढिबा ती ओनोर मोख़ादर उज्जोर उठी। इन्ना लख मना ना बेदना रई। इरगे चिआ दरा नीन लंडी कमा लक्कादय। अन्नु बता, अरे ची, ची, एन्दरा मन्ना, एन्दरा हुआ मन्ना बरी। ख़ने बाचस के, इदे तम्बा तेंगो बरे एकासे रअनर, हैं? जनमाना चिअना, कुन्दरताना चिअनर, अरा अम्बना चिअनर एन्ने लेखा। एकासे रअनर। एन्देर अख़ो एकासे तम्बा बगर रअनर, मन्नर जे के ख़द्दरिन जनमार अम्बना चिअनर। ई कत्था जे बाचस मला, कि एकासे तेंगो तम्बा बगर रअनर, कि जनमानर दरा अम्बना चिअनर। ई कत्था जे रई टूड़ुस गे लग्गिया केरा जिया नू। एन्ने लेखा लग्गिया केरा, आस गे जोर से लग्गिया केरा, कि आस घोखा हेलरस। आस गे संच मल ख़क्खरा। आस पैरी बक्की तक हनी हावड़ा ती राँची बरचस, पैरी बक्की बरचस। तो भर उल्ला मंजा केरा आस गे कत्था आस गे मेद्दो नू ओक्का रहचा केरा। एड़पा केरस, एड़पा केरस दा एन्ने माखा बक्की लेखा नू ओक्का रहचस। तो आस ई कत्था ने मेना मेना घोखा हेलरस। कि अरे एन्दरा मंजा केरा एंग्है संगे। तो आ कत्था ने आस हनी घोखदस, एन्देर अख़ोय एकासे तम्बा बगर मन्नर जे का जनमानर अम्बनर चिअनर। ई कत्था जे मंजा केरा, आस घोखा लक्कदस एकासे मनो। तो आस अक्कुन एन्ने घोखते घोखते तंग्है पच्चा परिया नू चले कादस। एन्देर कि आस अख़ा लक्कदस कि तंग्है एड़पा नू जे रहचा, ढेर बग्गे भयो भाई नू गा रहचा। 100 जना हनी भयो भाई बहिन रहचर। त आस अइय्या नू आस हुरमी ती सन्नी रहचस। आर आस गे एड़पा नू इकला हूँ कुल उड़चका मंडी आर गे मला केरकी रहचा। एकासे हूँ हमने मंडी ओना दरा, बेक मंडी ओना दरा, आर उज्जा लगियर। इकला हूँ कुल आर गे मला उड़चकी रई एड़पा नू, उड़ना लेखा मंडी मला केरकी रई। एन्देर कि तम्बस जे रहचस, ढेर लंडी रहचस। एन्देर काम नलख मल नना बेद्दा लगियस। आस एड़पा नू काला लगियस, आस गे मंडी चाहिए, आस गे मंडी हन हकरना कूल उड़चा केरा, नलख मंजा केरा। अरे का बरे आ तम्बस गे हन्ने मंडी मल हकरा लगिया, एकदम लवा पसा हेलरा लगिया सोमवारिन। तो एन्ने लेखा नलख जे मंजा, तो आस गे कोड़े मल लग्गिया। तो भी एन्देर मना एन्ने लेखा ता कोड़े मल लग्गा लगिया। तो आ चीजन आस एरा दरा हन बुझरा लस के रे, एम्बस रहचस बड़ा लापरवाह लंडी आलस रहचस। एमा निकिर हूँ पोसा मल लगिया ढंग से। एन्देर नना लक्कादम, एका उज्जा लक्कादम, बेसा लक्कादम। अदिन हूँ आस मल एरा बेद्दा लगियस के। निमा जन्मागन चिकन ख़द्द नीम कला, निमा जे नन्ना रई, एकासे नन्ना रई, अपना नीम नना। बग्गे नीन अमा हनी अबड़ा से नना, अबड़ा से कोई तिहा उठी मना लगियस। एन्ने मना लगी कत्था गुट्ठी। तो आ बीरी जे एन्ने लेखा जे कत्था मना लगी, आस गे कोड़े मल लग्गा, तो अबड़ा से याद बरा हेलरा आस गे, घोखा हेलरस करे, एन्ने लेखा एड़पा नू मना लगी उठी। यहाँ तक कि ई बग्गे हूँ कत्था रहचा कि उन्दुल तंग्यो तिंकी रहचा कि नीन एका बारी कुन्दरका रहचकय, आ बारी निम्बस निंगन बेग टाटता बेद्दा लगियस। कुन्दरका ख़द्दरिन बेग टाटताना, आर गे बेग दिम रई जहर लेखा मनी काली। कुन्दरका ख़द्दरिन बेग टाटते चे आर आ बारी मुंजरोर कालोर। तो अन्ने तम्बस नना बेद्दा लगियस। पहें तंग्यो एन्ने लेखा मल नना चिच्चा। आयो गे तो जिया आयो लेखा दिम मनी। ख़ने एकासे हूँ पोसचा उठी नना लेखा पोसा लगिया, परदा लगिया। तो एन्ने लेखा नना लगिया। पहें आस गही एड़पा नू आस कोहाँ तंगदस रहचस, आस एकदम तिहा नना रअस होरमारिन। भया बहिन होरमारिन आस तिहा नना रअस, होरमारिन तिहा नना रअस, कुद्दा बेचा लगियस उठी एकदम पूरा हन्नी नना लगियस उठी। तो आस एन्ने लेखा तिहा नना लगियस कि ओन सन्नी तिरी 7-8 वर्ष लेखा मंजका मनोस, आ बेड़ा ती दिम आस नलख नना लगियस उठी। आ बारी दिम आस गोहला कुड्डी नना लगियस, अतरा अतरा काला बरा लगियस, पद्दा खप्पा नू नलख उठी नना लगियस। अरा ती जे जुक्की ओन्ना मोख़ना ख़क्खरा लगिया, अदिन एड़पा नू खट्टा मोख़ा ओना लगियस उठी। आस बआ लगियस के एमन आलर एन्दरा के बुझरा मल लगियर एमन। आस एड़ो ठो कत्था बाचका रअदस ई खीरी नू तेंगकादस। ओन्टा खीरी तेंगकादस कि भाई ओन बेड़ा एन्दरा मंजा केरा कि एम हनी ओन्टा बेंजा रहचा महतोस गही, तंगदा बिदा मंजा केरा, ख़ने आस असन अंड़सियस। तो बाचा होरमर तो भाई अक्कुन बिदा मंजा केरा, तो बिदा मन्ने ख़ोख़ा नू होरमर ओक्कियर ओना मोख़ा गे, ख़ने ईर गे हूँ कीड़ा लगी रहचा, ख़ने आर असन केरर, अरा बाचर कि ए भाई, एमा गे हूँ मंडी चिआ, तो आर महतो, "हट, बंग, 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 बंग," इजगो ते, "हट, इसन बरचा केरके, हट।" कील कोड़ा तेम्बु आला असन बरचा केरके ना। एन्ने कीड़ा लगे तेम्बु का कुदन उठी, "हट, बंग।" तो आस फिर भी तंगदा काला बेद्दले, तंगदस नू बाचस कि मला एमा जरा सा ओना मोख़ा गे ची चिगला। तो ढेर तो खिसार, "हट, बंग, बंग," फिर, "ए, चिआ, एरी चिआ, मंडी उठी चिआ, बंगदा, एरी खेदा, एरी खेदा।" एन्ने लेखा कत्था मंजा केरा। तो आस कोड़े मल लग्गिया ख़द्दस गे। टूड़ुस रहचा आस कोड़े मल लग्गिया। पहें तंगदस गे एन्ने लेखा प्रयास मंजा। अरे जरा सा मंडी चिच्चर और भुंगता चिच्चर, खेद्दा चिच्चर। तो एन्ने लेखा जे कत्था रीत मंजकी रहचा। मना लग्गिया आर संगे। तो आर निकिर की हन्नी पत्ता मल लग्गियर आरिन। मेसा हूँ मल लग्गियर। ओन्टा और कत्था रई, एन्ने लेखा ईद मंजकी रई नू, एन्ने लेखा मनी हूँ कि नेखा एड़पा पल्ली कोड़े मल मनी मला, आ आलारिन निकिर एन्दरा की बुझुरनर हूँ मला। एन्ने लेखा कत्था आसन तेंगकादस, ओन्दुल हन्नी टटखा आयो हन्नी, टटखा जड्डी तरा केरकाचर, अरा अतरा केरा दरा हन्नी टटखा मन्न ती होरमा ख़द्दर उठी टटखा चोखा लगियर मन्न नू अरगा दरा। तो होरमा ख़द्दर उठी अरगे के चोखा हेलरर। आ बेड़ा दिम टटखा मन्न ता जो उर्बस रहचस, आस असन अंड़सियस केरस। आस बाचस, "हैं, एन्देर नना लक्कादर?" होरमारिन हन धरचस उठी। दरा ख़द्दर उठी, होरमार एत्तियर उठी। फिर होरमार ती बाचस, "ए, टटखा चोखा चैत्र।" होरमार ती टटखा उठी नेचस लोचस। दरा होरमार ती होरमा टटखा जे चोखचका रहचर, झोला उठी नू, थैला उठी नू, जे एकाचर, जे भी एकाचर, तंग्हा सुई कोछा उठी नू एकाचर, होरमी टटखा, टटखा हन्ने मलकारस गे चिचिलर। टटखा उर्बस होचस, दरा आस एन्देर नंजस कि होरमा ख़द्दर गे जे चोखचा चा, दो दो ठो, एड़े एड़े ठो चिचिलर, ओन्टा एड़े तो चिच्चस, खेद्दा चिच्चस, कला, एतरा बराम के उठी, ई कोड़े मला ने खड़ना उठी, केप्पा उठी दरा अपना तैयचस, तैयचस। पहें टूड़ू संगे एन्ने लेखा मल नंजस। आस गही टटखा मल चिच्चस, आस गही हुरमी टटखन तले होचस, आ खुटचस दरा लोचस। एन्ने लेखा जे नलख मंजा, ई नलख थोड़ा से कोड़े मल लग्गिया। आस गही लोच, अरे भाई, होरमर गही टटखा चिच्चस, तैया चिच्चस। अरे, एंग्है ती हुरमी टटखा हूँ लेचस, खुटचस दरा एंगन लोचस हूँ। तो आस गही कोड़े मल लग्गिया, केरस तंग्यो गुसन कत्था उठे बाचस, उठे लगा, बाचस, भाई, एन्देर गे। तो एन्देर ना बाबा, नमा गुसन एन्दरा हिके रई मला। अरा निम्बा गुसन एन्दरा हिके नलख मल नन्दस। तो बाबा से एन्देर कुड़ही एन्देर केरस। मला ना बतस। नलख, ना कि नलख एन्देर मल नन्दस। तो निम्बस कुड़ियास रअदस। बस एम्बस एन्देर कुड़िया रअदस। एन्ने कत्था मना लगा बारे तम बस दिन चले बरचस। ख़ने एन्दरा हूँ मल बाचर उठी। तो एन्ने लेखा कत्था मंजकी रहचा। तो आस कोड़े मल लगा लगी। इदिम बग्गे दिम मला। पद्दा खेप्पा नू जे आलर उठी रहचर। आस आसिन बआ हूँ लगियर, कोड़हीस गही ख़द्दस झुनकस, मलकस गही ख़द्दस झुनकस, बोकस गही ख़द्दस झुनकस, तेम्बुस गही ख़द्दस झुनकस। तो इबड़ा से जो कत्था जे रई, ई ख़द्दस मेना उठी लगियस। पहें लुड़कुड़िया हूँ काला लगियस, तदम एटरका किचरी उठी अत्ता लगिया, चप्पल जूता तो रहचा दिम मला आस गही ढेर कोहाँ परदियस, ख़ने आस गही चप्पल जूता हक्करा। पहें ई जे कत्था एन्ने लेखा जे मना लगिया, ई ते बेसी कोड़े मल लगा लगिया। एन्ने लेखा आस एंगे एकदम ससायत लेखा आस रआ लगियस, उज्जा लगियस। तो अबड़ा सा कत्था आस गही याद बरआ लगी। तो आस गही तंग ददस जे रहचस, आस मैट्रिक उठी पढ़ना प्रयास नना लगियस। अदिन अम्बा ख़प्पा दरा आस भुंगा दा चले केरस, राँची शहर नू चले केरस। एन्देरगे कि आस गही कोड़े मल लगा लगिया कि इसन एन्दरा हिके ओना मोख़ा हूँ मल्ला, अरे एन इसन रोन होले जे ओन्ना मोख़ना रई होरमर खटरी कालो, एन चले कालोन होले एंग्है हिस्सा जे एंगड़ी बगर गही ख़क्खरो। ई घोखा दरा कि इसन रोन होले मोख़ा गही चटका, ओना गही ख़ंजलख़ो ख़क्खरी। तो एन्ने लेखा बआ दरा आस इजगो ती अम्बियस दरा चले केरस। आस शहर नू केरस दरा ओन्टा मड़वारेस गही किचरी दुकान नू नलख नना हेलरस। तो अब पुना पुना केरका, तो साल भर बाद किर्रका रहचस आस, किर्रका रहचस। ख़ने तेंगु बगर नीरियस दरा उठी, ओन्टा खुसमास तेंगियस उठी के एन अक्कुन हनी किचरी दुकान नू नलख नन्दन, पहें अक्कुन तो बग्गे ढिबा एंगा मल ख़क्खरी, बस एकासे कुल पोसरा लक्की रई। पहें आस असन केरस, तो आस गही साल भर नू लेखा मन्ना ते आस गही हनी बढ़िया से नलख नलस, तो फिर मड़वारेस आस गही ढिबा हूँ जरा सा बढ़वाचा चिच्चस, बढ़िया, तो जो ढिबा ख़क्खरा हरा, जुक्की ढिबा एड़पा नू तैया लगियस, जुक्की ढिबा बेंदा लगियस, तंग्है बैंक नू इया लगियस। ख़ोख़ा नू आस गही ढिबा जो बढ़िया मंजा केरा, ख़ने आस तंग्है ओन्टा होटल गही दुकान खोलियस बच्चा। होटल खोलियस बच्चा। आ होटल नू बढ़िया चलरआ हेलरा, ख़ने और उतरा से बढ़वा चलस, होटल बढ़वा चलस। फिर ख़ोख़ा नू और ओन्टा दो ठो दुकान खोलियस बच्चा। फिर असन इदिन तंगड़ी बगर होरमारिन मीख़स लच्चस। एन्ने लेखा नन्ना ते आर गही दुकान हूँ बढ़िया चलरआ केरा, एड़पा हूँ किर्रिया केरा। तो आर गही बढ़िया मना हेलरा। तो अक्कुन आर गही ससायत जे रई मुंजरा केरा, अक्कुन सुखे से रआ लक्कनर। ई बेड़ा दिम टुडुस गही जे रई आस गही लगी कि निकिर एंगन मेख़ा लक्कनर, बआ लक्कनर रई। ख़ने बारेस गही घोख मुंजरी काली, अरा बारे किर्रदस कदस करे, जो पैरी जे कत्था मंजकी रई, आ कत्था नू दिम एन मुंतका केरकन, अक्कुन तंग्है जिंदगी बढ़िया मंजा केरका, अक्कुन एड़पा नू रअदन। ख़ने ताख़ा हनी चाय ची ओना गे, तो चाय आस गही एख़ा केरके चाय ओनिम घुट नू ओन्दस लदस, अदर फिर घोखा लदस बादस ताख़न के भई एंगा एन्ने लेखा ओन्टा ख़द्दस ख़क्खरस, ता ख़द्दसिन एन अंदर नू बरन, एंगा लगे का ख़द्दस अंदर नू बरोन एन इसन, पोसोन एंगा संगे संगे। तो ताख़ा रे अबगा ध्यान मल चिच्चा, एन्देर के जे आस बआ बेद्दा लगियस, आ गड्डी जे कत्था जे रई, अदिन ताख़ा झखा पोल्ला। बस एन्ने लेखा दिम घुकते घुकते दिम ई ख़ीरी मुंजरी काली। नीम तेंगके एकासे लग्गी ख़ीरी, बचके टूड़के एरके, निमा गे भारत वाणी नू निंगा गे ख़क्खरो कालो ई पुथी, नीम असन बचा टूड़ा ओंगदर, और मखले खेंदा हूँ ओंगदर नीम। पुथी रई हनी फग्गु चंदो, फग्गु चंदो पुथी ती रई, नीम एरा ओंगदर नीम। एकासे लग्गिया ख़ीरी, खीरी गही एन्ने संक्षेपन नना नना जे गुद्दा कत्था रई तेंगा गे एन प्रयास ननोन। नेला, नेलबेंजा, होरबरे एकासे मनो बेड़ा ख़क्खरते कालो, एन लाइव नू नन्ते कालो। एरा वीडियो अगर एन कमदन चिदन, अदर अदिन एन सजदन, होले एन अदिन अपलोड नना पोल्लोन। एन्देर कि इय्या नू ढेर बग्गे MB मोख़ी, अरा अन्ने लेखा एंगा स्पीड मल्ला। पहें निम्हा दुलार कत्था रई के नीम ई बग्गे हनी सब्सक्राइब नंजकादर के अक्कुन, एंगा अक्कुन एकासे अक्कुन मना लक्की रई एंगा अक्कुन, तो ईद एंगा गे ले सेब्बा नलख रई, एंगा ती जे प्रयास अक्कुन मना ओंगा लक्की रई, एन नना लक्कादन, आर इदी ती बढ़िया दव मनो, होले दव ती नन्ते कालोन, इदिम बग्गे बओन एन। अच्छा, लगे अन्ती इन्ना इदिम बग्गे जोहार, होरमारिन दव माख़ा बअदन, लगे अन्ती।